नाज़रीन, रानीपुर खां ख़बर शामिल कयूं पिया। धरती टाइम ऑनलाइन न्यूज़ जो रिपोर्टर सैयद ज़वार हुसैन शाह जी रिपोर्ट मुताबिक़ 3 महीना अॻु शाह जी मशीन लॻ ॻोठ वॾा बेलार सैयदनि जी शाख वटि 12 खां मथे हथियारबंदनि जदीद हथियारनि सां ॻोठ मीरू ख़ान शाहाणी जे रहवासियुनि, फौजी ड्राइवर एहसान अली शाहाणी, वापारी फैज़ अली शाहाणी ऐं हिकु मज़दूर जेकी डाटसन में वञी रहिया हुआसीं, जिते 12 खां मथे हथियारबंदनि राति जो 2 बजा डाटसन खे रोकियो। ईद क़ुर्बानीअ जा 7 ढोर, जंहिंमें 3 ढगा, 3 गऊं ऐं 1 बचड़ो, 2 मोबाइलूं, 40,000 खां मथे रोक रक़म। असां 3 ड्राइवरनि एहसान अली, वापारी फैज़ अली शाहाणी, 1 मज़दूर मथां तशद्दुद बाद ज़ख़्मी करे रसियुनि सां ॿधो, जॾहिं त कुझु हथियारबंदनि डाटसन ऐं ढोर फुर करे फरार थी विया। जंहिं बाद मिट माइटनि सां राब्तो कयोसीं, जंहिं बाद रानीपुर थाणे ते NC दाख़िल कराईसीं, पर 3 महीना गुज़री वञण बावजूद को रिज़ल्ट नाहे मिलियो। अहिड़नि ख़्यालनि जो इज़हार ड्राइवर फौजी एहसान अली, वापारी फैज़ अली शाहाणी, रुस्तम अली शाहाणी, इज़हार शाहाणी सिटी प्रेस क्लब पहुची सहाफ़ियुनि खां कयो। हुननि चयो त 3 महीना थी विया आहिनि, असां इंसाफ़ लाइ पिया भटकूं, जॾहिं त हिकु फुर कंदड़ शौकत शाहाणी खे पुलिस गिरफ़्तार करे वरितो आहे। हुननि चयो त असां ग़रीब माण्हू वापार करे पंहिंजे बचड़नि जो पेट गुज़र कंदा आहियूं, पर हिन वक़्तु परेशान आहियूं। हुननि IG सिंध, DIG सखर, SSB खैरपुर मीर रोयल खान खोसो, SHO गंबट रानीपुर मां उमेद आहे त निशानदी थियल फोरन खे जल्द गिरफ़्तार करे फुर थियल डाटसन, 7 ढोर, मोबाइल फोनूं, पैसा वापसि कराए असां ग़रीबनि सां इंसाफ़ कंदा।